बहुत लोग के नींद के समस्या होला। अनिद्रा जौना के कहल जाला। नींद ना आवेला। नींद ना आवला से आवेल से रउआ शरीर में बहुत प्रकार के विकार पैदा हो जाला। तो नींद भरपूर लेवे के चाही। कम से कम 24 घंटा में 6 से 8 घंटा नींद जरूर लेवे के चाही। नींद बहुत जरूरी है। स्वस्थ जीवन खातिर के नींद बहुत आवश्यक बा। निद्रा के बहुत महत्व बा। जेकरा निद्रा समय से नइखे आवत, भरपूर निद्रा साउंड स्लीप नइखे होत, ओकर जीवन बड़ा खतरनाक हो जाला। ओकर दिने खराब हो जाई, एकदम निक ना लागी नींद के बिना। तो भरपूर निद्रा भी बहुत जरूरी है। तो जेकरा नींद ना आवे के समस्या बा, ओकरा खातिर एक छोटा सा चीज़ हम बतावल चाहतनी रउआ सबके। ई बिल्कुल बहुत बढ़िया चीज़ बाटे। जड़ी बूटी के अंतर्गत आवेला। ओकर नाम है जायफल। ओकरा के जाति फल भी कहल जाला। द्रव्यगुण में एकर वर्णन बा, रउआ देख सकतानी जाति फल के का उपयोग बा, का अंदर एकरा गुण बा। तो जायफल निद्रा जनन होता है। निद्रा जनन होखेला। ई निद्रा के बढ़ावेला। निद्रा खूब सुंदर आई। अब एकर प्रयोग कैसे कइल जाई, एकरा बारे में जानी। तो आई हम रउआ सबके बतावतनी और रउआ सब सुनी ध्यान से। काहे से कि नींद रउआ जीवन में बहुत जरूरी बा। दैनिक जीवन में नींद के बहुत महत्व बा। नींद अति आवश्यक बा। आ नींद नइखे आवत तो रउआ सबके परेशानी बढ़ जाई। तो नींद ले आवे खातिर के बड़ा बढ़िया चीज़ बा। एक्सरसाइज तो बड़ा जरूरी चीज़ बा। एक्सरसाइज तो करही के चाही। योगा व्यायाम वगैरह, आसन प्राणायाम ध्यान करे के चाही। नींद ले आवे के बहुत अच्छा तरीका ही होगा। लेकिन औषधि प्रयोग में बहुत सुंदर जाति फल के प्रयोग बा। तो एकरा के खूब बढ़िया से सुखवा ली। धो के सुखवा के एकर चूर्ण बना ली। आ चूर्ण बना के आ रात में भैंस के दूध में, गाय के दूध मिल जाए तब भी ठीक बा, ना भैंस के दूध भी मिल जाए तब भी ठीक बा। लेकिन ओकरा पर के छाली हटा के, छाली वाला ना, छाली वाला रुआ कोलेस्ट्रॉल में बदल जाला, दिक्कत हुई। ऐसे कि रुआ श्रम, शारीरिक श्रम करते हैं तो कोनो दिक्कत नहीं के। अगर शारीरिक श्रम नहीं खे रहुआ तब रुआ पसीना शरीर से निकलत खूब, तो रुआ छाली वाला दूध मत पी, न तो वजह से प्रॉब्लम होला, कोलेस्ट्रॉल बढ़ावे लागेला। अब एजा रुआ बिना छाली वाला दूध लेके जौन जायफल के चूर्ण बा, ये जायफल के चूर्ण की मात्रा बहुत कम लेवे के चाहिए। जैसे 0.25 ग्राम हो गई, आधा ग्राम हो गई, ई लेवे के चाहिए। एकर मात्रा ढेर ना, 1 ग्राम 2 ग्राम 3 ग्राम ये सब ना, बहुत खतरनाक कर दी रुआ। ये मात्रा एकर यही हिसाब से लेवे के चाहिए कि रुआ नींद आवे भरपूर। तो रात में 1 गिलास भैंस के दूध होके तब, गाय के दूध होके तब, ओकरा में डाली आ डाल के मिला ली। आराम से धीरे धीरे घुट घुट करके एके पी ली। आ तब आधा घंटा बाद बिस्तर पर जाई। बिस्तर के झाड़ ओढ़ के खूब बढ़िया से बैठ के अपन थोड़ा सा वज्रासन में बैठ जाई, ताकि बढ़िया से कर पाचन हो जा। एकरा बाद भगवान के स्मरण करी, चाहे जेकरा के रुआ मानतनी इष्ट देवता, वहाँ के स्मरण करी। स्मरण करके थोड़ा सा चंद्र नाड़ी के चला ली। दहिना नासा छिद्र के बंद कर दी। बायां वाला से लीही छोड़ी कम से कम 20-25 बार। एकरा बाद आँख बंद करके भगवान से जौन भी गलती बा के क्षमा मांग ली। क्षमा मांग के तब लोग आराम से सुत जाई। एकदम खूब गहरी नींद आई। सवेरे उठब और मन एकदम प्रसन्न रही। तर निद्रा खातिर के बहुत बढ़िया चीज़ हम सबके बतौनी। तो एकरा के रउआ सब प्रयोग करी अपना जीवन में। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी। नमस्कार नमस्कार नमस्कार।